ओम श्री शनी देवाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शनी अमावस्या, म्हणून आज आपण ऐकणार आहोत शनी मंत्र. वाईट कर्म व साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी हा मंत्र खूप प्रभावी आहे. त्यामुळे आजच्या दिवसभरात 5 मिनिटे काढून हा मंत्र नक्कीच ऐका. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्. ओम नीलांजनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं
तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ
नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनेश्वरम्।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्।
ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनाय
नीलाञ्जनाय समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामा